जय छत्तीसगढ़ संगवारी हो, गुड मॉर्निंग। स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल में। अउ आज हमन मनाए बर जात हन रितिका यादव दीदी के बर्थडे सेलिब्रेट करे बर। ओला सरप्राइज मिलने वाला है, बहुत ही अच्छा सा सरप्राइज ओकर बर्थडे के। बर्थडे तो 23 को रहिसे, बट आज हमन 24 को बर्थडे सेलिब्रेट करत हन। पता नहीं व्लॉग कब डलही। रेडी वेडी होबो, दीदी आत हे, मोर ही यहाँ रेडी होही। तो आप मन बने रहू व्लॉग में और देखथन सरप्राइज कैसे मिलथे दीदी ला। आप मन ला लेके चलहूँ मैं अपन साथ, तो बने रहू व्लॉग में। तो संगवारी हो, मैं मस्त रेडी हो गया हूँ नहा धो के। और जैसे कि मैं बताए रहूँ, रितिका दीदी के बर्थडे सेलिब्रेट करे बर जात हन, तो दीदी भी आ गए है, वो भी रेडी हो गए है, तो मैं आप मन ला दिखात हूँ। तो देखो आप मन बर्थडे गर्ल रेडी हो गए हो, कैसे लगत है कमेंट में जरूर बता दू। और हैप्पी बर्थडे घलो लिख दू बासी वाला। तो आपको सरप्राइज मिलने वाला है, आपको कैसा लग रहा है? मतलब अंदर से धुकधुकी ऐसा कुछ? थोड़ा सा लग रहा है, बाकी टाइम ज़्यादा हो गया है, तो देखते हैं आगे जाके। तो आप मन बने रहू व्लॉग में, मैं दिखात हूँ हमन कहाँ जात हन, कौन कौन आत हे और कैसे बर्थडे सेलिब्रेट होने वाला है। तो संगवारी हो, हमन रास्ता में हन, बहुत ही जल्दी पहुँचने वाला हन जगह पे। और दीदी बेचारी ह तैयार होके अब्बड़ टाइम ले बैठे रहिसे, लोग मन वेट करवाइस बहुत, सबका बदला लिया जाएगा। आइए ना। संगवारी हो, हाँ। हमन पहुंच गए हैं जगह पे। तो ये है लोकेशन। Happy birthday to you. Happy birthday to you. और यहाँ पे सब झन आ चुके हैं। ए दे दे, ए ले, ए ले। अरे हाय निशा दीदी के फैंस लोग। चलो। हाँ, यही हूँ, बस यही हूँ। हाँ, हाँ। किसका लाइटर है ये बताओ। Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear. Happy birthday to you. अरे यार, अटक गया यार। इधर से, सामने से। संगवारी हो, मैं केक खवा संगवारी हो। हैप्पी बर्थडे दीदी। मुझे भी चाहिए ऐसी वाला। भगवान जी के असीम कृपा से हमन, मैं हाथ लेता, मैं ही बोलूँ पहले। बोल। तो भगवान के असीम कृपा से, माँ बाप के आशीर्वाद से आज फाइनली मैं बारिश में नहाए के कोशिश करे हूँ, लेकिन मोर नहान नहीं दिसे मन हा। तो आइए, आज हमन आए हन रितिका जी के बर्थडे में, वही में आए ना, वही में आए हन कहा, मतलब खाए, मतलब मोला का, बात खाओ पेट भर। प्यारी समझ गई। एक से एक चीज खा ले, बता का। तो संगवारी हो, हमन पहुंच गए हैं जगह पे, अंदर बर्थडे पार्टी कंटिन्यू चलत हे। ये बंदा है जो व्लॉग में एकदम छा जाता है। मैं सोचा कि मोरो व्लॉग में थोड़ा तरक्की करे, उन्नति करे, तो मोर पब्लिक मन ला दिखाओ रे। दिखाओ। और लाइक करो, और एकर पब्लिक मोला फॉलो करो। फॉलो करो और सब्सक्राइब भी करो। ये सब्सक्राइब वाले हरे। एक क्वेश्चन मैं ला पूछत हूँ, आपो मन जवाब दो कमेंट में कि ब्यूटीफुल लड़की ला इंग्लिश में का बोलथे? ये क्या है? सॉरी, मैं बोला, सुंदर लड़की ला इंग्लिश में का बोलथे? ब्यूटीफुल। सीधा I love you बोलथे, बात खत्म करो बोलथे। अरे बात नहीं है। ये जोक पुराना हो गया है, दूसरा वाला। दूसरा जोक, तो कहाँ के जोक है? एक हुए सवाल है, आपन अगर जाना तो बताओ, ये जो कौन है? जानते जो कौन है? क्या हो गया? जो कौन है? अच्छा, वो कौन है पता है अपन ला? नहीं, मैं गाना गाता हूँ तो अपन आगे कमेंट करो। वो बताओ क्या है? अच्छा, मैं गाना गाना कि जो है, अरे गाना बहुत बुलाते हैं यार। हाँ, जो अलबेला है और वो कृष्णा है। ठीक, ठीक, ठीक। संजय, थोड़ा बहुत जोक मार तो भुला के गाना बताइस मोर कान में। तो चलो अंदर चलथन, अंदर चलथन, बहुत मजा आही। वो जो मार। लोग लइका मन ह भंडारा में आए हे। तो एक लइका ये भी है भंडारा वाले। कैसे का, कौन गांव का है? ते कौन गांव रहिथस गा? पाकिस्तान का। याद आ रही है, याद आ रही है। किसकी याद आ रही है? आनी बाड़ी की। आड़ी बाड़ी। आड़ी बाड़ी है। आड़ी बाड़ी। हमारी लाजवंती गोरी, कैसे हो आप लाजवंती? बहुत मिस कर रही थी, इतना जल्दी आए कि वेट करते करते I'm so sorry, I'm so sorry. तो संगवारी हो, खाना पीना चालू हो गया है। और भैया पूरा बस खाली प्लेट लेके बैठ गए हैं। और वो साइड फोटो शूट करवाते दीदी मन। लगता है शूटिंग चल रहा है, लगता है शूटिंग चल रहा है। तो संगवारी हो, लगता है शूटिंग चल रहा है। तो संगवारी हो, लगता है शूटिंग चल रहा। तो इस चैनल को लगता है शूटिंग चल रहा है। इस चैनल को लाइक करो, नहीं सॉरी, चैनल को सब्सक्राइब करो। क्या करना है? सब्सक्राइब। चैनल को सब्सक्राइब करो, सब्सक्राइब। वाह। ओला न देखना का? तो संगवारी हो, ये है मोर अतुल भैया। खा लेबे ना पहली। बोलना। अतुल भैया कुछ भी, एक ठन सुपारी भी नहीं खाए, एकदम सीधा साधा भैया है मोर। अभी वाला डल जाएगा ना। अब भैया आइसक्रीम खात हे और मोला नहीं खिलात हे। ले मुंह मीठा कर। बस करो बस, लाइक करो। कमी है, कमी है। ताकि। कमी है। तो संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकते हो, बेगानी शादी में अब्दुल्ला दीवाना। दिखा भाई। लगता है शूटिंग। ये वही हरे, जे बारामासी सूट में हरा, हरा, हरा। लगता है शूटिंग चल रहा है। हाँ, चलो। ये भी गया था, ऐसा बताना चाह रहा है कि मैं भी गया था बारामासी सूट लेके गया था। क्यों मैं इसलिए बता रहा हूँ, क्योंकि मेरे को फॉलो करो यार। अरे कहना क्या चाहते हो? तो भैया चलो। हरा हरा है, भरा भरा है। कौशल। तगड़ा था लेकिन यार, वो बारामासी के टाइम में ना एकदम अचानक हरा हरा है। तो कौशल अकेले अकेले आइसक्रीम खा लिस, मोला नहीं खवाइस। मैं अच्छा चीज ला बांटो नहीं। हाँ, लेकिन तो कौशल अभी आप लोगों को डांस दिखाएगा, बारामासी सूट की वो पहली रात, जब बेचारी अकेली हम लोग का वेट कर रही थी बस स्टैंड में, याद नहीं थी? हाँ, it hurts, it hurts. मेरे को इतना जल्दी बुलाया कि इसको आप लोग संगवारी हो, ऑर्डर लिए जाते हैं यहाँ। अगर ककरो हमर नहीं हर नहीं है तो पैसा लेके ला हमर रोए बर भेजथन। वाह। है ना? दीदी भूख लग गई फाइनली, बहुत सारा डांस करे के बाद। अभी आगे बढ़ के बघारे भात निकाली, बोले देखो। हम छत्तीसगढ़िया मन खाए बर अघवा जाथन। गुड। क्या क्या खा रहे हो? का का खा रहे हो? रोटी, अचार। भैया हमर व्लॉग में नहीं आए हे। चल भैया, जय जोहार बोल दे मोर संगवारी मन ला। फोटो खींचे में बिजी। ये हमर बारामासी में सबसे बड़े हाथ भैया के हे, काबर कि हमन ला लेके गे रिहिस हे बस्तर ना भैया। ये वही पापी संगवारी हो, ये वही पापी आदमी है जो मोला पूछे रहिस हे, मैं जा रहा हूँ दूर, तुम आवाज दोगी क्या? तो मैं कहूँ, अरे तू जा रे। मैं चला भी गया था। और ये चला भी गया था। मेरे को दूसरी मिल गई थी। ओहो, धोखा। हाँ। तो रेशमा, क्या खा रहे हो रेशमा? बहुत भूख लग रही है, इसलिए Please, please speak in CG. ओकर मारे के मैं बघारे भात खात हूँ। बघारे भात, ग्रेट। ए हा कभू पीछू नहीं रहा खाए पिए। तो संगवारी हो, बर्थडे पार्टी ओवर हो गए है, बहुत मजा आइस हे। आपको कैसा लगा? बहुत अच्छा लगी। अउ ज्यादा अच्छा होए रहितिस, बट बारिश की वजह से थोड़ा सा दिक्कत हो गए। लेकिन फिर भी बहुत ज्यादा ही एंजॉय करे हैं हमन। तो लास्ट टाइम एक बार और बोलते हैं, हैप्पी बर्थडे! भाई का बर्थडे! भाई का बर्थडे! बर्थडे! Birthday! Birthday! बने रहो। Happy birthday. आगे के और दूसरा व्लॉग में, अभी के लिए जय जोहार। बर्थडे। छत्तीसगढ़। छत्तीसगढ़।